रिकॉर्डिंग स्टूडियो भगवा। रविदासी हई भारत के मूल निवासी हई। रविदासी हई भारत के मूल निवासी हई। भारत के मूल निवासी हई। भारत के मूल निवासी हई। शिरोमणि के उपासी हई। रविदासी हई भारत के मूल निवासी हई। भारत के मूल निवासी हई। के जन्म हवे रविदास के। पखंड से अलग बनैले विश्वास के। उतरले समाज के सुधारक हो बाटे उनका के दिल से मुबारक हो। मथुरा नाउ तो काशी हई। रविदासी हई भारत के मूल निवासी हई। भारत के मूल निवासी हई। आज केहू के बापू से ना हम डरेनी। अपना महापुरुष के